सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तुते। स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मात महालक्ष्मी नमोऽस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मात महालक्ष्मी नमोऽस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रम् यः पठेत् भक्तिमान् नर सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककालं पठेत् नित्यं महापापविनाशनम् द्विकालं यः पठेत् नित्यं धनधान्यसमन्वित त्रिकालं यः पठेत् नित्यं महाशत्रुविनाशनम् महालक्ष्मीर्भवेत् नित्यं प्रसन्नवरदा शुभा। रजताचलशृङ्गाग्रमध्यस्थायै नमो नमः। हिमाचलमहावंशपावनायै नमो नमः। शङ्करार्धाङ्गसौन्दर्यशरीरायै नमो नमः। लसन्मरगतस्वच्छ विग्रहायै नमो नमः। महातिशयसौन्दर्यलावण्यायै नमो नमः। शशाङ्कशेखरप्राणवल्लभायै नमो नमः। सदा पञ्चदशात्मैक्यस्वरूपायै नमो नमः। वज्रमाणिक्यकटककिरीटायै नमो नमः। कस्तूरीतिलकोद्भासि निटिलायै नमो नमः। भस्मरेखाङ्गितलसन्मस्तकायै नमो नमः। लसत्कनकताटङ्गयुगलायै नमो नमः। विकचाम्भोरुहदललोचनायै नमो नमः। शरच्छाम्बेयपुष्पाभनासिकायै नमो नमः। मणिदर्पणसङ्काशकपोलायै नमो नमः।
ताम्बूलपूरितस्मेरवदनायै नमो नमः सुभक्वदाडिनी बीजरदनायै नमो नमः कम्बुपूगसमच्छाय कन्धरायै नमो नमः स्थूलमुक्ताफलोदारसुहारायै नमो नमः गिरीशबद्धमाङ्गल्यमाङ्गलायै नमो नमः पद्मपाशाङ्कुशलसत्कराब्जायै नमो नमः पद्मकैरवमन्दारसुमालिन्यै नमो नमः सुवर्णकुम्भयुग्माभसुकुचायै नमो नमः रमणीयचतुर्बाहुसंयुक्तायै नमो नमः कनकाङ्गदकेयूरभूषितायै नमो नमः बृहत्सौवर्णसौन्दर्यवसनायै नमो नमः बृहन्नितम्बविलसद्रचनायै नमो नमः सौभाग्यजातशृङ्गारमध्यमायै नमो नमः दिव्यभूषणसन्दोहरञ्जितायै नमो नमः पारिजातगुणाधिक्यपदाब्जायै नमो नमः सुपद्मरागसङ्काशचरणायै नमो नमः कामकोटिमहापद्मपीठस्थायै नमो नमः श्रीकण्ठनेत्रकुमुदचन्द्रिकायै नमो नमः सचामररमावाणी बीजितायै नमो नमः भक्तरक्षणदाक्षिण्यकटाक्षायै नमो नमः भूदेशालिङ्गनोद्भूतपुलकाङ्ग्यै नमो नमः अनङ्गजनकापाङ्गवीक्षणायै नमो नमः ब्रह्मोपेन्द्रशिरोरत्नरञ्जितायै नमो नमः शचीमुख्यामरवधूसेवितायै नमो नमः लीलाकल्पितब्रह्माण्डमण्डलायै नमो नमः अमृतादिमहाशक्तिसंवृतायै नमो नमः एकातपत्रसाम्राज्यदायिकायै नमो नमः सनकादिसमाराध्यपादुकायै नमो नमः देवर्षिभिस्तूयमानवैभवायै नमो नमः कलशोद्भवदुर्वासपूजितायै नमो नमः मत्ते भवत्रषड्वक्त्रवत्सलायै नमो नमः चक्रराजमहायन्त्रमध्यवर्त्यै नमो नमः चिदग्निकुण्डसम्भूतसुदेहायै नमो नमः शशाङ्कखण्डसंयुक्तमुकुटायै नमो नमः मत्तहंसवधूमन्दगमनायै नमो नमः वन्दारुजनसन्दोहवन्दितायै नमो नमः अन्तर्मुखजनानन्दफलदायै नमो नमः पतिव्रताङ्गनाभीष्टफलदायै नमो नमः अव्याजकरुणापूरपूरितायै नमो नमः निरञ्जनचिदानन्दसंयुक्तायै नमो नमः सहस्रसूर्यसंयुक्तप्रकाशायै नमो नमः रत्नचिन्तामणिगृहमध्यस्थायै नमो नमः हानिवृद्धिगुणाधिक्यरहितायै नमो नमः महापद्माटवी मध्यनिवासायै नमो नमः जाग्रत्स्वप्नसुषुप्तीनां साक्षिभूत्यै नमो नमः महापापौघपापानां विनाशिन्यै नमो नमः दुष्टभीतिमहाभीतिभञ्जनायै नमो नमः समस्तदेवदनुजप्रेरकायै नमो नमः समस्तहृदयाम्भोजनिलयायै नमो नमः अनाहतमहापद्ममन्दिरायै नमो नमः सहस्रारसरोजातवासितायै नमो नमः पुनरावृत्तिरहितपुरस्थायै नमो नमः वाणी गायत्री सावित्री सन्नुतायै नमो नमः नीलारमाभूसम्पूज्यपदाब्जायै नमो नमः लोपामुद्रार्चितश्रीमच्छरणायै नमो नमः सहस्ररतिसौन्दर्यशरीरायै नमो नमः भावनामात्रसन्तुष्टहृदयायै नमो नमः नतसम्पूर्णविज्ञानसिद्धितायै नमो नमः त्रिलोचनकृतोल्लासफलदायै नमो नमः श्रीसुधाब्धिमणिद्वीपमध्यगायै नमो नमः दक्षाध्वरविनिर्भेदसाधनायै नमो नमः श्रीनाथसोदरीभूतशोभितायै नमो नमः चन्द्रशेखरभक्तार्तिभञ्जनायै नमो नमः सर्वोपाधिविनिर्मुक्तचैतन्यायै नमो नमः नामपारायणाभीष्टफलदायै नमो नमः सृष्टिस्थितितिरोधानसङ्कल्पायै नमो नमः श्रीषोडशाक्षरी मन्त्रमध्यगायै नमो नमः अनाद्यन्तस्वयम्भूतदिव्यमूर्त्यै नमो नमः दहंसपरिमुख्यावियोगायै नमो नमः मातृमण्डलसंयुक्तललितायै नमो नमः
भण्डदैत्यमहासत्त्वनाशनायै नमो नमः क्रूरभण्डशिरश्छेदनिपुणायै नमो नमः दात्रच्युतसुराधीश सुखदायै नमो नमः चण्डमुण्डनिशुम्भादिखण्डनायै नमो नमः रक्ताक्षरक्तजिह्वादिशिक्षणायै नमो नमः महिषासुरदुर्वीर्यनिग्रहायै नमो नमः अभ्रकेशमहोत्साहकारणायै नमो नमः महेशयुक्तनटनतत्परायै नमो नमः निजभर्तृमुखाम्बोजचिन्तनायै नमो नमः वृषभध्वजविज्ञानभावनायै नमो नमः जन्ममृत्युजरारोगभञ्जनायै नमो नमः विदेहमुक्तिविज्ञानसिद्धिदायै नमो नमः कामक्रोधाधिषड्वर्गनाशनायै नमो नमः राजराजार्चितपदसरोजायै नमो नमः सर्ववेदान्तसिद्धान्तसुतत्वायै नमो नमः श्रीवीरभक्तविज्ञाननिधानायै नमो नमः अशेषदुष्टदनुजसूदनायै नमो नमः साक्षात् श्रीदक्षिणामूर्तिमनोज्ञायै नमो नमः हयमेधाग्रसम्पूज्य महिमायै नमो नमः दक्षप्रजापतिसुतावेषाढ्यायै नमो नमः सुमबाणेक्षुकोदण्डमण्डितायै नमो नमः नित्ययौवनमाङ्गल्यमङ्गलायै नमो नमः महादेवसमायुक्तमहादेव्यै नमो नमः चतुर्विंशतितत्त्वैकस्वरूपायै नमो नमः कामाक्षि देव्यम्ब तवार्द्रदृष्ट्या मूकस्वयं मूककविर्यथासीत् तथा कुरु त्वं परमेश जाये त्वत्पादमूले प्रणतं दयार्द्रे उत्तिष्ठोत्तिष्ठ वरदे उत्तिष्ठ जगदीश्वरे उत्तिष्ठ जगदाधारे त्रैलोक्यं मङ्गलं कुरु शृणोषि कश्चिद्ध्वनिरुत्थितोऽयं मृदङ्गभेरीपटहानकानां वेदध्वनिं शिक्षितभूसुराणां शृणोषि भद्रे कुरु सुप्रभातम् शृणोषि भद्रे ननु शङ्खघोषम् वैताళिकानां मधुरं च गानम् शृणोषि मातप्पिककुक्कुटानां ध्वनिं प्रभाते कुरु सुप्रभातम् मातर्निरीक्ष्य वदनं भगवान् शशाङ्को लज्जान्वितः स्वयमहो निलयं प्रविष्टः द्रष्टुं त्वदीयवदनं भगवान् दिनेशो ह्यायाति देवि सदनं कुरु सुप्रभातम् पश्याम्ब केचिद्धृतपूर्णकुम्भाः केचिद्दयार्द्रे धृतपुष्पमालाः काचिच्छुभाङ्ग्यो ननुवाद्यहस्ताः तिष्ठन्ति तेषां कुरु सुप्रभातम् भेरी मृदङ्गपणवानकवाद्यहस्ताः स्तोतुं महेशदयिते स्तुतिपाठकास्त्वा तिष्ठन्ति देवि समयं तव काङ्क्षमाणा ह्युत्तिष्ठ दिव्यशयनात् कुरु सुप्रभातम् मातर्निरीक्ष्य वदनं भगवान् त्वदीयम् नैवोत्थितः शशिधिया शयितस्तवाङ्के सम्बोधयाशु गिरिजे विमलं प्रभातम् जातं महेशदयिते कुरु सुप्रभातम् अन्तश्चरन्त्यास्तव भूषणानां झल् झल् ध्वनिं नूपुरकङ्कणानां श्रुत्वा प्रभाते तव दर्शनार्थी द्वारि स्थितोऽहं कुरु सुप्रभातम् वाणी पुस्तकमम्बिके गिरिसुते पद्मानि पद्मासना
रम्भा त्वं वरडम्बरं गिरिसुता गङ्गा च गङ्गाजलम् काळी ताळयुगं मृदङ्गयुगलं वृन्दा च नन्दा तथा नीला निर्मलदर्पणधृतवती तासां प्रभातं शुभम् उत्थाय देवि शयनात् भगवान् पुरारिः स्नातुं प्रयाति गिरिजे सुरलोकनद्याम् नैको हि गन्तुमनघे रमते दयार्द्रे ह्युत्तिष्ठ देवि शयनात् कुरु सुप्रभातम् पश्याम केचित् फलपुष्पहस्ताः केचित् पुराणानि पठन्ति मातः पठन्ति वेदान् भगवस्तवाग्रे तेषां जनानां कुरु सुप्रभातम् लावण्यशेवधिमवेक्ष्य चिरं त्वदीयम् कन्दर्पदर्पदलनोऽपि वशङ्गतस्ते कामारिचुम्बितकपोलयुगं त्वदीयम् द्रष्टुं स्थिताः वयमये कुरु सुप्रभातम् गाङ्गेयतोऽयमवगाह्य मुनीश्वरास्त्वाम् गङ्गाजलै स्नपयितुं बहवो घटांश्च धृत्वा शिरस्सु भवतीमभिकाङ्क्षमाणाः द्वारि स्थिता हि वरदे कुरु सुप्रभातम् मन्दारकुन्दकुसुमैरपि जातिपुष्पैः मालाकृता विरचितानि मनोहराणि माल्यानि दिव्यपदयोरपि दातुमम्ब तिष्ठन्ति देवि मुनयः कुरु सुप्रभातम् काञ्चीकलापपरिरम्भनितम्बबिम्बम् काश्मीरचन्दनविलेपितकण्ठदेशम् कामेशचुम्बितकपालमुदारनासाम् द्रष्टुं स्थिताः वयमये कुरु सुप्रभातम् मन्दस्मितं विमलचारुविशालनेत्रम् कण्ठस्थलं कमलकोमलगर्भगौरम् चक्राङ्कितं च युगलं पदयोर्मृगाक्षी द्रष्टुं स्थिताः वयमये कुरु सुप्रभातम् मन्दस्मितं त्रिपुरनाशकरं पुरारेः कामेश्वर प्रणयकोपहरं स्मितं ते मन्दस्मितं विपुलहासमवेक्षितुं ते मातस्थिताः वयमये कुरु सुप्रभातम् माता शिशूनां परिरक्षणार्थं न चैव निद्रावशमेति लोके मातात्रयाणां जगतां गतिस्त्वं सदा विनिद्रा कुरु सुप्रभातम् मातर्मुरारिकमलासनवन्दिताङ्घ्र्याः हृद्यानि दिव्यमधुराणि मनोहराणि श्रोतुं तवाम्ब वचनानि शुभप्रदानि द्वारि स्थिताः वयमये कुरु सुप्रभातम् दिगम्बरो ब्रह्मकपालपाणिः विकीर्णकेशफणिवेष्टिताङ्गः तथापि मातस्तव देवि सङ्गात् महेश्वरो भूत् कुरु सुप्रभातम् अयि तु जननि दत्तस्तन्यपानेन देवी द्रविडशिशुरभूद्वैज्ञानसम्बन्धमूर्तिः द्रविडतनय भुक्तक्षीरशेषं भवानी वितरसि यदि मातः सुप्रभातं भवेन्मे जननि तव कुमारस्तन्यपानप्रभावात् शिशुरपि तव भर्तुः कर्णमूले भवानी प्रणवपदविशेषं बोधयामास देवी यदि मयि च कृपाते सुप्रभातं भवेन्मे त्वं विश्वनाथस्य
एकाम्रनाथस्यनुकामनेत्र कामेशयाये कुरु सुप्रभातम्। श्रीचन्द्रशेखर गुरुर्भगवान् शरण्ये, श्रीचन्द्रशेखर गुरुर्भगवान् शरण्ये, श्रीचन्द्रशेखर गुरुर्भगवान् शरण्ये। त्वत्पादभक्तिभरितः फलपुष्पपाणिः एकाम्रनाथ दयिते तव दर्शनार्थी तिष्ठत्ययं यतिवरो मम सुप्रभातम्। एकाम्रनाथ दयिते ननु कामपीठे सम्पूजितासि वरदे गुरुशङ्करेण। श्रीशङ्करादिगुरुवर्य समर्चिताङ्घ्रिं द्रष्टुं स्थिताः वयमये कुरु सुप्रभातम्। दुरितशमनदक्षौ मृत्युसन्त्रासदक्षौ चरणमुपगतानां मुक्तिदौ ज्ञानदौ तौ अभयवरदहस्तौ द्रष्टुमम्बस्थितोऽहम्। त्रिपुरदळनजाये सुप्रभातं ममार्ये। मातस्त्वदीयचरणं हरिपद्मजाद्यैः वन्द्यं रथाङ्गसरसीरुहशङ्खचिह्नं द्रष्टुं च योगिजनमानसराजहंसौ द्वारि स्थितोऽस्मि वरदे कुरु सुप्रभातम्। पश्यन्तु केचिद्वदनं त्वदीयं स्तुवन्तु कल्याणगुणां स्तवान्ये नमन्तु पादाब्जयुगं त्वदीयाः द्वारि स्थितानां कुरु सुप्रभातम्। केचित् सुमेरोः शिखरेति तुङ्गे केचिद्मणिद्वीपवरे विशाले पश्यन्तु केचित् त्वमृदाब्धिमध्ये पश्याम्यहं त्वामिह सुप्रभातम्। शम्भोर्वामाङ्कसंस्थां शशिनिभवदनां नीलपद्मायताक्षी श्यामाङ्गां चारुहासां निबिडतरकुचा पक्वबिम्बाधराष्टीं कामाक्षीं कामदात्रीं कुटिलकचभरां भूषणैर्भूषिताङ्गीं पश्यामः सुप्रभाते प्रणतजनिमताम् अद्य नः सुप्रभातम्। कामप्रदा कल्पतरुर्विभासि नान्या गतिर्मे ननु चातकोऽहम्। वर्षस्य मोघः कनकाम्बुधाराः काश्चित्तु धाराः मयि कल्पयाशु। त्रिलोचनप्रियां वन्दे वन्दे त्रिपुरसुन्दरीं त्रिलोकनायिकां वन्दे सुप्रभातं ममाम्बिके। कामाक्षि देव्यम्ब तवार्धदृष्ट्या कृतं मयेदं खलु सुप्रभातम्। सद्यः फलं मे सुखमम्ब लब्ध्वम् तथा च मे दुःखदशा गता हि। ये वा प्रभाते पुरतस्तवार्ये पठन्ति भक्त्या ननु सुप्रभातम्। शृण्वन्ति ये वा त्वयि बद्धचित्ताः तेषां प्रभातं कुरु सुप्रभातम्। अंगं हरे पुलकभूषणमाश्रयन्ती भृङ्गाङ्गनेव मुकुलाभरणं तमालम् अङ्गीकृताखिल विभूतिरपाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया।
मुग्धा मुहुर्विदधति वदने मुरारे प्रेमत्रवा प्रणिहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरीव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवाय। आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्दम् आनन्दकन्दमनिमेषमनङ्गतन्त्रम् आकेकरस्थितकनी निकपक्ष्मनेत्रम् भूत्यै भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनाय बाह्वन्तरे मधुजितश्रितकौस्तुभेया हारावलीव हरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयाय। कालाम्बुदालिललितो रसिकैटभारे धाराधरे स्फुरति या तडिदङ्गनेव मातुः समस्तजगतां महनीयमूर्ति भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाय प्राप्तं पदं प्रथमतः खलु यत्प्रभावात् माङ्गल्यभाजि मधुमाधिनि मन्मथेन मय्यापदेत्तदिह मन्थरमीक्षणार्थम् मन्दालसं च मकरालय कन्यकाय। विश्वामरेन्द्रपद विभ्रमदानदक्षम् आनन्दहेतुरधिकम् मुरविद्विषोऽपि ईशन्निषीदतु मयि क्षणमीक्षणार्धम् इन्दीवरोदर सहोदरमिन्दिराय इष्टाविशिष्टमतयोऽपि यया दयार्द्र दृष्ट्या त्रिविष्टपपदं सुलभं लभन्ते दृष्टिप्रकृष्टकमलोदर दीप्तिरिष्टा पुष्टिं कृषीष्ट मम पुष्करविष्टराय। दद्याधयानुपवनो द्रविणाम्बुधारा अस्मिन् न किञ्चन विहङ्गशिशौ विषण्णे
दुष्कर्म धर्ममपनीय चिराय दूरम् नारायण प्रणयिनी नयनाम्बुवाः गीर्देवतेति गरुडध्वज सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखर वल्लभेति सृष्टिस्थिति प्रलयकेलिषु संस्थिताय तस्यै नमस्त्रिभुवनैक गुरोस्तरुण्यै। श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूम्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायण वल्लभायै। नमोऽस्तु हेमाम्बुजपीठिकायै नमोऽस्तु भूमण्डलनायिकायै नमोऽस्तु देवादिदयापरायै नमोऽस्तु शार्ङ्गायुधवल्लभायै नमोऽस्तु देव्यै भृगुनन्दनायै नमोऽस्तु विष्णोरुरसिस्थितायै नमोऽस्तु लक्ष्म्यै कमलालयायै नमोऽस्तु दामोदर वल्लभायै। नमोऽस्तु कान्त्यै कमलेक्षणायै नमोऽस्तु भूत्यै भुवनप्रसूत्यै नमोऽस्तु देवादिभिरर्चितायै नमोऽस्तु नन्दात्मजवल्लभायै सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदान विभवानि सरोरुहाक्षी त्वद्वन्दनानि दुरिताहरणोद्यतानि मामेव मातरनिशं कलयन्तु मान्ये। यत्कटाक्षसमुपासनाविधि सेवकस्य सकलार्थसम्पद सन्तनोति वचनाङ्गमानसै त्वां मुरारिहृदयेश्वरीं भजे सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतमां सुखगन्धमाल्यशोभे
भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसीद मह्यम्। दिग्गस्तिभिः कनककुम्भमुखावसृष्ट स्वर्वाहिनी विमलचारुजलाप्लुताङ्गी प्रातः नमामि जगतां जननीमशेष लोकाधिनाथ गृहिणी अमृताब्धिपुत्री। कमले कमलाक्षवल्लभे त्वम् करुणापूरतरङ्गितैरपाङ्गैः अवलोकय माम किञ्चनानां प्रथमं पात्रं कृत्रिमं दयाय। स्तुतिभिरमीभिरन्भगं त्रयीमयी त्रिभुवनमातरं रमां गुणाधिका गुरुतर भाग्यभागिनः भवन्ति ते भुवि बुधभाविताशया भवन्ति ते भुवि बुधभाविताशया। विश्वेशं माधवं ढुण्ढिं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीं गुहां गङ्गां भवानीं मणिकर्णिकाम्। उत्तिष्ठ काशी भगवान् प्रभु विश्वनाथो गङ्गोर्विसङ्गतिशुभैः परिभूषितोऽब्जैः श्रीढुण्ढिभैरवमुखैः सहिता अन्नपूर्णा माता च वाञ्छति मुदा तव सुप्रभातम्। ब्रह्मा मुरारी त्रिपुरान्तकारिः भानुशशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्रः शनिराहुकेतवः कुर्वन्तु सर्वे भुवि सुप्रभातम्। वाराणसी स्थित गजानन ढुण्ढिराज तापत्रयापहरणे प्रथित प्रभाव आनन्दकन्दलकुल प्रसवैकभूमे नित्यं समस्त जगतः कुरु सुप्रभातम्। ब्रह्मद्रवोपमित गाङ्गपयः प्रवाहैः पुण्यैः सदैव परिचुम्बित पादपद्मे मध्येऽखिलामरगणैः परिसेव्यमाने श्रीकाशिके कुरु सदा भुवि सुप्रभातम्।
प्रत्रैरसङ्ख्यमठमन्दिरतीर्थकुण्ड प्रासादघट्टनिवहैर्विदुषाभरैश्च आवर्जयस्यखिल विश्वमनांसि नित्यम् श्रीकाशिके कुरु सदा भुवि सुप्रभातम् के वानरानुसुधियः कुधियो धियो वा वाञ्छन्ति नान्तसमये शरणं भवत्याः हे कोटि कोटि जनमुक्तिविधानदक्षे श्रीकाशिके कुरु सदा भुवि सुप्रभातम् या देवैरसुरैर्मुनीन्द्रतनयैर्गन्धर्वयक्षोरगैः नागैर्भूतलवासिभिर्द्विजवरैः संसेविता सिद्धये या गङ्गोत्तरवाहिनी परिसरे तीर्थैरसङ्ख्यैर्वृता सा काशी त्रिपुरारिराजनगरी देया सदा मङ्गलम् तीर्थानां प्रभरा मनोरथकरी संसारपारापरा नन्दानन्दिगणेश्वरैरुपहिता देवैरशेषैः स्तुता या शम्भोर्मणिकुण्डलैककणिका विष्णोस्तपो दीर्घिका सेयं श्रीमणिकर्णिका भगवती देया सदा मङ्गलम् अभिनव बिसवल्ली पादपद्मस्य विष्णोः मदनमथनमौळेर्मालती पुष्पमाला जयति जय पताका काप्यसौ मोक्षलक्ष्म्याः क्षपितकलिकलङ्का जाह्नवीरः पुनातु गाङ्गं वारि मनोहारि मुरारि चरणच्युतम् त्रिपुरारि शिरश्चारि पापहारि पुनातु माम् विघ्नावास निवास कारण महागण्डस्थलालम्बितः सिन्दूरारुणपुञ्ज चन्द्रकिरण प्रच्छादिना गच्छविः श्रीविश्वेश्वर वल्लभो गिरिजया सानन्दमानन्दितः स्मेरास्यस्तव ढुण्ढिराजमुदितो देया सदा मङ्गलम् कण्ठे यस्य लसत्कराळगरलौ गङ्गाजलं मस्तके वामाङ्गे गिरिराजराजतनया जाया भवानी सती नन्दिस्कन्दगणाधिराज सहित श्री विश्वनाथ प्रभुः काशी मन्दिर संस्थितोऽखिल गुरुर्देया सदा मङ्गलम् देया सदा मङ्गलम् श्री विश्वनाथ करुणामृतपूर्ण सिन्धो शीतांशुखण्ड समलङ्कृत भव्यचूड उत्तिष्ठ विश्वजन मङ्गल साधनाय नित्यं समस्त जगतः कुरु सुप्रभातम् श्री विश्वनाथ वृषभध्वज विश्ववन्द्य सृष्टिस्थिति प्रलयकारक देवदेव वाचामगोचर महर्षिनुताङ्घ्रिपद्म वाराणसी पुरपते कुरु सुप्रभातम् श्री विश्वनाथ भवभञ्जन दिव्यभाव गङ्गाधर प्रमथ वन्दित सुन्दराङ्ग नागेन्द्रहार नत भक्त भयापहार वाराणसी पुरपते कुरु सुप्रभातम् श्री विश्वनाथ तव पादयुगं नमामि नित्यं तवैव शिवनाम हृदा स्मरामि
वाचं तवैव यशसा नघ भूषयामि वाराणसीपुरपते कुरु सुप्रभातम् काशीनिवासि मुनिसेवितपादपद्म गङ्गाजलौघपरिषिक्तजटाकलाप हस्याखिलस्य जगतः सचराचरस्य वाराणसीपुरपते कुरु सुप्रभातम् गङ्गाधराद्रितनया प्रियशान्तमूर्ते वेदान्तवेद्य सकलेश्वर विश्वमूर्ते कूटस्थ नित्यनिखिलागमगीतकीर्ते वाराणसीपुरपते कुरु सुप्रभातम् विश्वं समस्तमिदमद्य घनान्धकारे मोहात्मके निपतितं जडतामुपेतम् भासा विभास्य परया तदमोघशक्ते वाराणसीपुरपते कुरु सुप्रभातम् सूनुः समस्तजनविघ्नविनाशदक्षो भार्यान्नदाननिरता विरतं जनेभ्यः ख्यातः स्वयं च शिवकृत्सकलार्तिभाजाम् वाराणसीपुरपते कुरु सुप्रभातम् येनो नमन्ति न जपन्ति न चामनन्ति नो वालपन्ति विलपन्ति निवेदयन्ति तेषामबोधशिशुतुल्यधियां नराणाम् वाराणसीपुरपते कुरु सुप्रभातम् श्रीकण्ठकण्ठधृतपन्नगनीलकण्ठ सोत्कण्ठभक्तनिवहोपहितोपकण्ठ भस्माङ्गरागपरिशोभित सर्वदेह वाराणसीपुरपते कुरु सुप्रभातम् श्रीपार्वती हृदय वल्लभ पञ्चवक्त्र श्रीनीलकण्ठ नृकपालकलापमाल श्रीविश्वनाथ मृदुपङ्कज मञ्जुपाद वाराणसीपुरपते कुरु सुप्रभातम् दुग्धप्रवाह कमनीय तरङ्गभङ्गे पुण्यप्रवाह परिपावित भक्तसङ्घे नित्यं तपस्वि जनसेवित पादपद्मे गङ्गे गङ्गे शरण्य शिवदे कुरु सुप्रभातम् सानन्दमानन्दवने वसन्तम् आनन्दकन्दं हतपापवृन्दम् वाराणसीनाथम् अनाथनाथम् श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते
दुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मात महालक्ष्मी नमोऽस्तु ते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मात महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं यः पठेत् भक्तिमान् नर सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककालं पठेन् नित्यं महापापविनाशनं द्विकालं यः पठेन् नित्यं धनधान्यसमन्वित त्रिकालं यः पठेन् नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेन् नित्यं प्रसन्नवरदा शुभा। श्रीरामनाथ भगवंस्तव सुप्रभातम् श्रीपर्वतेन्द्रकुलवर्धनि सुप्रभातम् श्रीरामलक्ष्मण हनुमदुपासितेश श्रीसेतुनाथ भगवंस्तव सुप्रभातम् प्राच्य प्रतीच्य जलधि मिलितौ तरङ्गैः मन्द्रं मृदङ्गनिनदांस्तनुतस्तवेह मूर्च्छन्तटावनिरुहामिह शाखिकासु तानं समर्पयति मारुतवांशिकोऽयम् गायन्त्यमे द्विजगणा श्रुतिरम्यमुच्चनीचस्वरेण समुपाश्रितनैकशाखाः त्वत्सौखशायनिकसप्तऋषिव्रजायम् अभ्येति नन्दिमुखपार्षददत्तमार्गः भीषातवायमरुणो अर्करथं युनक्ति तन्मुञ्चतं तव दृगन्तरलीनमर्कम् पूर्वं प्रबुध्य गिरिजा तव पादपद्मे संयोज्य नैजकरपद्ममुपस्थितेयम्
तद्भूतहृच्छय विभो शयनं विमुञ्च बुद्ध्यस्वबुद्धकमुपस्पृश नित्यशुद्ध देवी कपोलतलदर्पणमेव पश्य पश्यानताग्रसुतरूपमिमं गजेन्द्रम् वाघो वृषः किमथ वेदृशमङ्गलैस्ते नित्यं यदङ्कनिलयाखिलमङ्गलाम्बा श्रीरामनाथ भुवनवनजागरूक निद्राच्छलेन तदलं दिश दर्शनं नः बुद्ध्यस्वदेव नयनो निशितेन तेद्य सर्वे सुरा निजकृति प्रसृता भवन्तु धर्म्य प्रवृत्तिरपि सर्वजनोऽत्र भूयात् ते रामनाथ वृषकेतन सुप्रभातम् रामा सहस्रशयि मे भववार्धिसेतुम् तिष्ठन्ति बन्धुमिघते तरुणे क्षणोत्ताः गृह्णीष्व यात्रिकशताहृतगाङ्गतीर्थम् क्षेत्रान्तरे त्वमुपयुङ्क्ष्व शिरस्थ गङ्गां पुरा त्वमदधाननु सत्यमद्य गङ्गाजलैः प्रतिदिनोपहृतैर्नयेतैः गङ्गाधरस्त्वमिति भक्तजना गृह्णन्ति श्रीरामनाथ तव पावन सुप्रभातम् रत्नाकरेण च मवोदधिना च तीर्थम् सम्मेल्य पावनतमं परिगृह्यतेद्य पाद्याय पाशभृतसौ समुपस्थितोऽत्र श्रीरामनाथ भवते शुभ सुप्रभातम् अप्स्वप्लवन्त गिरयः कथमत्र नूनं त्वद्वैभवेन हि गिरीशधृतः ससेतुः क्षिप्तं जले तव धनुर्विबभार शैलान् श्रीरामनाथ भवते अद्भुत सुप्रभातम् श्रीरामनाथ भवते अद्भुत सुप्रभातम् त्वां सैकता कृतिमकल्पयदत्र सीता तच्चालने स हनुमानपि नैव शक्तः तत्तत्प्रपत्यनुगुणं कुरु लाघवं ते श्रीरामनाथ महितं तव सुप्रभातम् काश्यामरुत्सुत समाहृत विश्वलिङ्ग दत्ताग्र पूजन समर्पण विश्वनाथ देवी सनाथ भववारिधि सेतुनाथ श्रीरामनाथ भगवंस्तव सुप्रभातम् स्वं स्वं महत्त्वमधिकृत्य मिथो विवादे विष्णोर्विधेश्च तदमृग्य शिरोऽङ्घ्रिलिङ्गम् यत्तैजसं तव बभौ स विभीषणोऽत्र तस्थापकः रघुपतीडित सुप्रभातम् श्रीगन्धमादन गिरौ द्रुहिणौ नियोज्य यज्ञेषु तद्विमलनामभृतं च कुन्दम् भस्मापि तद्भवमदाः प्रबलम् अलघ्नम् श्रीरामलिङ्ग भगवन्तव सुप्रभातम् अन्धाय वृद्धमुनये भवता प्रदत्तम् यद्गन्धमादन गिराविह सर्वतीर्थम् तस्यायिने दिशसि यौवनमक्षिताक्षम् रामेश्वरातिमहिमं तव सुप्रभातम् देव्यः प्रकाशितवतः परिशुद्धिमग्नेः तीर्थोत्तमस्य महिमा कथमस्तु वर्ण्यः
यस्मिन् समक्षमिहते सतताक्षिपातः सीतापतीडित तवोज्ज्वल सुप्रभातम् रामो विभीषण कृतेऽनुपरोधमिच्छन् सेतोर्मुखं यदभिनन्निज चापकोट्या तत्राप्लुता जनततिस्तव दर्शनेच्छुः श्रीरामनाथ परमेश्वर सुप्रभातम् चापश्चतुर्दश सहस्रपलाशहायः पौलस्त्यः तदपदान परम्पराया कोटिः तव स्नपनतीर्थमखानि कोट्या रामेण राघव कृताचन सुप्रभातम् सन्त्वाञ्जनेय कपिराजनलाः परेय या रामहाघसजन स्वजनो ममेति ते वानरा स्वकपितीर्थकृति प्रहृष्टाः तान् पश्य ते रघुपतीश्वर सुप्रभातम् प्राक्प्रत्यगत्र हिनवाश्मकदर्भतल्पमध्ये स्थितं स्थलमुशन्ति हि सेतुतीर्थम् सर्वं त्वदीयमहिमाङ्किततीर्थपूर्णम् श्रीराम पूजित विभो तव सुप्रभातम् श्रीराम पूजित विभो तव सुप्रभातम् नश्यन्ति पञ्च दुरितानि महाति वार्धौ पापान्तराणि च तथा लयहीनलिङ्ग अग्रे तवाभिषवणात् तव दर्शनेन श्रीरामनाथ तव पावन सुप्रभातम् तीर्थानि सन्ति कतिवान तव स्थलेऽस्मिन् तीर्थस्य तीर्थमिगते स्मृतिमामनन्ति त्वद्भावतीर्थमनुगृह्य पुनीहितः श्रीरामनाथ तव पावन सुप्रभातम् सर्वं जलं यदि गतं न भवेद्धि तीर्थम् तीर्थं त्वदन्वय गुणात् तव भक्तसङ्गात् तीर्थाप्लवे फलमपि त्वदधीनमेव ते रामनाथ वृषनाथ शुभप्रभातम् त्वां राघवो भजदिहेप्सितसेतुहेतोः अप्स्वप्लवन्तगिरयोऽस्य तव प्रसादात् काशां जपन्नसि मुमूर्षुजनशवस्सु तद्रामनाम कियतीशरतिर्मिथो अद्वैतमेव भवतोरथवा यदुक्तम् नन्दी किमेष भगवान् इति वायुसूनौ रामे च रुद्रैव मे अस्त्रबलं तदेतत् स्यात्र्यम्बकस्य मम वेत्युपमामिषेण पित्रादिवाक्य परिपालन दुष्ट शिक्षा शिष्टानुपालन कृतो ऋत धर्ममूर्तेः त्वस्थापनार्चन कृतो रघुनायकस्य श्रीरामनाथ तव वामिघ सुप्रभातम् श्रीरामनाथ सुषमां तव सुप्रभाते द्रष्टुं प्रफुल्लनयन कमलेक्षणोऽसौ ब्रह्मा चतुर्वदनता बहुमन्यते स्वाम् सर्वे सहस्रनयनं प्रतिसाभ्यसूयाः श्रीसेतुमाधव मुखाभिबुधास्तथा अष्टलक्ष्म्यश्च सेतुपति पाण्ड्यनिपादिमुख्याः भक्तादिगन्तत इमे मिलिता समस्ताः श्रीरामनाथ परमं तव सुप्रभातम् श्रीरामनाथ परमं तव सुप्रभातम्
अर्घ्यै जपेन मननेन च विप्रवर्याः भर्गात्मकं सवितृमध्य विदीप्यमानम् त्वामेव सान्ध्यविधिना समुपासतेऽद्य श्रीरामनाथ तव दिव्यति सुप्रभातम् सन्तानकाङ्क्षिण इमे समुपस्थितास्त्वाम् तेभ्यो दिशाभिलषितानि भवन्तु पुत्राः त्वस्थापकेन पितृभक्तिगुणेषु तुल्याः श्रीरामनाथ सुगुणं तव सुप्रभातम् यच्छारदीय नवरात्र महार्चनार्थे रामो दशास्य विजयं विदधे दशम्या सा शक्तिरीश तव पर्वतवर्धनीयम् श्रीरामनाथ युवयोरपि सुप्रभातम् ते मायया हि परिवेष्टित एष शेते विद्यामयेन विभवेन तवैव बुद्धः ते पर्वतेन्द्रकुलवर्धनि मातरस्तु ते रामनाथ युवयोरपि सुप्रभातम् आवारिधे स्तरणमाच दशाननान्तम् अत्यद्भुतं सुबहु साधिरवाण्येषः तेजोंशभृत्तव कपीन्द्र इहास्ति गायन् श्रीरामनाथ तव मङ्गल सुप्रभातम् सम्बन्धमूर्तिरिह वाक्पतिरेष मातृभूतोऽत्र शोणगिरिनाथ इहोपयाताः तेषां शृणुष्व मधुरद्रविडस्तुतिस्ते श्रीरामनाथ सुभगं तव सुप्रभातम् श्रीरामनाथ सुभगं तव सुप्रभातम् गीते च मन्त्रनिगमे च पटुः समुद्दुस्वामी मखीन्द्र इह पन्तु वराणि रागे त्वत्कीर्तनं वितनुते शृणुजाग्रीवास्त्वम् श्रीरामनाथ तव सुन्दर सुप्रभातम् अध्यग्नितीर्थतटमादिमशङ्कर श्रीधाम्नस्तदन्वय समुज्ज्वलदीपयेषः श्रीचन्द्रशेखर यदि स्वदनन्ययास्ते श्रीचन्द्रशेखर यदि स्वदनन्ययास्ते श्रीरामनाथ युवयोरपि सुप्रभातम् तत्कामकोटिवरपीठ गुरुप्रसाद चैत्रोत्कलीकलित राघव कोकिलोऽयम् उत्कूजतीह तव कोमल सुप्रभातम् श्रीमातृभूत समुदञ्चय दृग्विलासान् कैलासतस्ततयितो रघुनाथ सेतोः भूर्भारतीयमखिलापितवैव गेहम् तद्रक्ष राष्ट्रमिदमाहित सर्व योगक्षेमं सदा विजयतां शिवमस्तु सर्वम् योगक्षेमं सदा विजयतां शिवमस्तु सर्वम् शिवमस्तु सर्वम् त्वत्सुप्रभात जनिताभ्युदयाः समस्ता लोका भवन्तु सुखिनो विरुजः सुभिक्षाः हिंसां विहाय विविधा धृतमैत्रभावाः श्रीरामनाथ कृपया दिश विश्वशान्तिम् श्रीरामनाथ कृपया दिश विश्वशान्तिम्।